नमस्ते प्रणाम। हम रोहित मिश्रा आज अपना बिहार के हर युवक के दर्द अपना गीत के माध्यम से सुनावे जा रहल बनी। एकरा के सुनी लोगिन और शेयर करी लोगिन। कि नेताजी सोचत नइखी बिहार के बढ़ावे खातिर, कि नेताजी सोचत नइखी बिहार के बढ़ावे खातिर, कि हमारा बिहार में जमीन नइखे फैक्ट्री बनावे खातिर, कि हमारा बिहार में जमीन नइखे फैक्ट्री बनावे खातिर, कि रौरा बिहारी परती दोसर भरल बाटे, यहाँ चिंता के जाल हमारा कपारे पपड़ल बाटे।